नेपाल कम्युनिस्ट पार्टीया संस्थापक महासचिव पुष्पलाल श्रेष्ठया 49गू स्मृति दिवस साउन 7 गते सोमबार थीथी ज्याझ्वः याना हंगु दु। किफुया चम्पादेवी च्वंगु पुष्पलालया झ्वाथलय् नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड लगायत शीर्ष नेतातय्सं श्रद्धाञ्जली देछाःगु खः। वंगु जेठ 3 गते तत्कालीन निगू तःधंगु कम्युनिस्ट पार्टी नेकपा एमाले व नेकपा माओवादी केन्द्र दथुइ जूगु एकता धुंकाः थुगुसी न्हापाखुसी संस्थापक महासचिव श्रेष्ठया स्मृति दिवस नापं छथासय् च्वना हंगु खः। थुगु स्मृति दिवस नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपां देय्‌न्यंक हे थीथी ज्याझ्वः याना हंगु दु। पुष्पलाल श्रेष्ठया विक्रम सम्वत 1981 साल असार 15 गते रामेछापय् जूगु खः। विक्रम सम्वत 1997 सालय् दाजु शहीद गंगालाल श्रेष्ठं प्रजातन्त्रया निंतिं थःम्हं च्याकूगु जःयात निरन्तरता बीगु प्रेरणा हे वय्कःया निंतिं राजनीतिइ वयेगु मू स्रोत जुल। पुष्पलाल नेपाली कम्युनिस्ट पार्टीया नेता जक मखुसें विक्रम सम्वत 2004 सालय् राष्ट्रिय नेपाली कांग्रेसं नागरिक अधिकारया निंतिं न्ह्याकूगु प्रजातान्त्रिक आन्दोलनया न्ह्यलुवा तकं जुयादी। मार्क्सवाद व लेनिनवादयात सर्वोत्तम विचारधारा मानय् यानाः नारायण विलास जोशी, नरबहादुर कर्माचार्य, निरञ्जन गोविन्द वैद्य, मोतीदेवी लिसे जानाः 2006 सालय् भारतया कोलकाताय् नेपाली कम्युनिस्ट पार्टीया पलिस्था यानादीगु खः। नेपालय् साम्यवादी विचारधाराया प्रचार प्रसार यायेत पुष्पलालं विश्व कम्युनिस्ट घोषणापौ नेपाली भाषां अनुवाद यानादीगु खः। कम्युनिस्ट विचारधारा व आन्दोलनयात नेपालय् तयेगु दथुइ पुष्पलालं हे पलिस्था याःगु खः। पुष्पलालयात नेपाली कम्युनिस्टया इतिहासय् छगू दस्तावेज कथं नाला कयातःगु दु। निरंकुश राणा शासन अन्त्यया निंतिं व प्रजातान्त्रिक आन्दोलनय् तकं पुष्पलालं मुख्य भूमिका म्हितादीगु दु। विक्रम सम्वत 2017 सालय् तत्कालीन जुजु महेन्द्रं प्रजातन्त्र लागू काये धुंकाः भूमिगत व निर्वासित जीवनया झ्वलय् थीथी धारय् छरे जुयाच्वंगु कम्युनिस्टतय्त छथाय् हयाः स्वक्वःगु तःमुँज्या तकं यानादीगु खः। नेपाली कांग्रेसया लिसे सहकार्य यानाः संघर्ष यात धाःसा जक निरंकुश पञ्चायती व्यवस्था अन्त्य याये फइ धइगु वय्कःया मान्यता खः। थथे पञ्चायत विरुद्धया संघर्षया निंतिं नेपाली कांग्रेस लिसे सहकार्य यायेगु नीति अवलम्बन याःगु कारण पुष्पलालयात छुं वामपन्थी दलतय्सं गद्दारया संज्ञा तकं ब्यूगु खः। वासः यायेगु झ्वलय् भारतया अल इन्डिया मेडिकल इन्स्टिच्युटय् विक्रम सम्वत 2035 साल श्रावण 7 गते पुष्पलाल मदुगु खः। देय् व जनतां उच्च स्थान बियातःगु स्वम्ह राजनेता मध्ये बीपी कोइराला, मदन भण्डारी लिसे पुष्पलाल नं छम्ह खः। वय्कः हे पुष्पलालया स्मृति दिवस हनाच्वंगु झ्वलय् नेपाली राजनीतिइ आपालं कम्युनिस्ट पार्टीत छथाय् वये धुंकूगु दु धाःसा देय्‌या स्थानीय सरकार, प्रादेशिक सरकार व संघीय सरकारय् दुई तिहाइया बहुमत हयाः नेपाः देय्‌या सरकार हे नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपां न्ह्याकाच्वंगु दु। थ्व ल्याखय् स्वयेगु खःसा पुष्पलालया म्हगस छुं हद तक पूवंगु खने दु धाःसा पुष्पलालं अंगीकार याःगु लँपु व दृष्टिकोणय् धाःसा नेपाली वामपन्थी नेतात व्यावहारिक रूपं न्ह्याः वंगु खने मदु। वय्कःया दृष्टिकोण व आदर्श आत्मसात यानाः न्ह्याः वने फत धाःसा जक वय्कःया नामं दँय्‌दसं हनेगु स्मृति दिवस सार्थक जूवनी। नेपाल मनन टेलिभिजनया निंतिं राकेश खड्गीया रिपोर्ट।